जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन मोंजोर नन्दन। तो नाम हने पुथी एरा लक्कत खीरी झरिया भाग 1, इदिन टूड़का रअदस प्रोफेसर महावीर सारस। तो इया नाम जोक खीरी ईरका रअदत, नेकिम मल ईरका रअदत होले पिछला वीडियो नू कालर की एरके ले होके। नाम इन्ना इयम खीरी एरोत लज्जे मलका। तो ई खीरी के नामे रई लज्जे मलका। तो ई खीरी नू एन्देर एन्देर मनी अदिन नाम अख़ना गही चिहुट नन्दत। इद अकय रिझ लगना टाइप खीरी रई। तो गुचा ओरे नन्दन और अख़आ गे चिहुट नन्दत कि कहानी नू, ई खीरी नू एन्देर एन्देर मंजा अदिन। तो ओरे नन्दन। परकला नू नन्नम एख एरा एरा सुमरी सपड़ारआ लगिया किम तंग साइस मेखा हेलरा। परकला नू यानी आईना नू एरा एरा सुमरी सपड़ारआ लगिया कि तंग साइस मेखा हेलरा। चाँड़े ननय खई गुचय चप्पय बरतिय बरचय केरय। बआ हेलरा कि चाँड़े ननय खई गुचय चप्पय बरतिय बरचय केरय। ओर्मय केरय नाम इकला बचरकत रअदत। तंग्है हनी सास बआ लगी कि हनी सुमरी हनी तंग्है सास बआ लगी कि होरमय चिल केरा, नाम इकला बचरका रअदत। हनी तरा होआ लगी, बेंजड़ पतरा चाँड़े होआ लगी। सुमरी चाँड़े चाँड़े कुठरी ती उरखा अरा ओर्मर बेंजा एड़पा तरा काला हेलरर। फिर सुमरी चाँड़े चाँड़े हनी एड़पा ती उरखा अरा होरमर बेंजा एड़पा तरा काला हेलरर। पद्दा ता महतो तंगदा गही बेंजा रहचा। तो पद्दा ता महतो तंगदा गही बेंजा रहचा यानी पद्दा ता मुखियस गही तंगदा गही बेंजा रहचा। बेंजा एड़पा नू ईर गही सुपट मइन मंजा। यानी बेंजा एड़पा नू ईर गही सुपट एकदम हनी स्वागत गुट्ठी नंजा, इबड़ारिन बढ़िया मइन then नंजर। एन्देर गे का सुमरी कोहाँ एड़पा ता खेड़ो रहचा। सुमरी कोहाँ एड़पा ता खेड़ो रहचा। बेंजा मंजका खोखा सुमरी मंडी ओना लगिया। आ बेरिम पद्दन्ता तंग एरखोस मोंजरा मन्नुम मुन्द भारे उक्कियस केरस। तो एका बारी हनी सुमरी मंडी ओना उक्की रहचा, बाकी सुमरी गुसन ओन्टा पद्दा ता तंग एरखोस संगे मंडी ओना उक्कियस केरस। एड़ो झनर खूब अलखर नखरर। दुयो झनर खूब धरी हनी नंजर। तो इबड़र हनी खूब धरी हनी देवर भौजाय पूरा अलखा नखरा एरकनर। आ मझिम कुक्कोस मेंजस का ददस मल बरचस एन्देर, एन्ने बआलस कि ददस मल बरचस एन्देर, मल बरचस का नासगो, एन्ने बरकी बआलस तंग्है नासगोन। सुमरी मुसमुसरनुम बाचा, निंग ददस गे बेड़ा दिम एखो रई, एन्ने बआलगी। सुमरी मुसमुसरनुम बआलगी कि निंग ददस गे बेड़ा दिम एखो रई। मुन्द एरदत। एखो रई का, ओन चन्दो नू मुन्द नाख उल्ला केम एड़पा नू बरचस तो ढेर, एन्ने बआलगी कि एक महीना नू तीन चार बार एड़पा नू भी बरचस होले ढेर, एन्ने बरकी बआलगी तहनी सुमरीद। उर्मी उल्ला गा आस गही नलख दिम बुंगी, बआलगी कि उर्मी उल्ला गा आस गही नलख दिम बुंगी। आ कुक्कोस अदिन हैकट मनर एरनुम बाचस, यानी आ कुक्कोस थोड़ा चकित मनर के अदिन एरनुम बाचस, आश्चर्यचकित मनर के अदिन एरनुम बाचस, तंग्है नासगोन। नासगो एन्देर नीन मानिम बलदी, आस बाहरी एकसन रअस दरा एन्देर नन्दस, बआलस तंग्है एरखोस कि नासगो नीन मानिम बलदी, कि आस बाहरी रअस दरा एकसन रअदस एन्देर नन्दस से, एन्ने बअर की हने सुमरी आसिन तुकनुम बाचा, अकदन बाबा, आस एंग्है करने तंग्है जियन हूँ मल एरदस। बआलगी आसिन तुकनुम बआलगी कि अकदन बाबा, आस एंग्है करने तंग्है जियन हूँ मल एरदस, तंग्है जियन हूँ मल एरदस। आ बेरिम कुक्कोस बाचस, मानिम नासगो नीन आस ही पत्त नू बलदी हओन। एन्ने बआलस तंग्है एरखोस कि मानिम नासगो नीन आस ही पत्त नू बढ़िया से बलदी हओन, बलदी होते एन्ने बअर की। आस असन नन्ना मुक्का बिद्दियस दरा संगेम रअनर, एन्ने बअर की तेंगालदस तंग्है एरखोस कि आस इसन आने असन नन्ना मुक्कन बिद्दियस दरा दुयो झनर संगेम रअनर, एन्ने बअर की तंग्है नासगोन तेंगा हेलरकदस सुमरिन तंग्है एरखोस। तो ई कहानी नू अक्कुन नाम पूरा हनी बचदत, उसके बाद नीम होरमर भैया बहिन बगर नीम, अया एंग्है संगी बगर भी, एन्देर ननके नीम कमेंट नू ननर की तेंगके का जे हनी ई सुमरी तंग्है एरखोस रअदस, आस हनी सुमरी तंग्है आलस नन्ना गुसन बाहरी, ओन्टा हनी नन्ना खई बिद्दर की उइकर रअदस, ई बतियन सुमरी गुसन तेंगना, ईद दव हनी कत्था रहचा का मलदव कत्था रहचा अदिन कमेंट नू तेंगके। ई खीरी अक्कुन पूरा दव से मेना लेवा, रिझ ढंगी खीरी रई, उसके बाद। तो नाम मुन्द एरदत, सुमरी अलखनुम बाचा, हय हय हुरम चेगड़ारआ, एन्ने बआ लगी हनी तंग्है एरकोसिन, हय हय इन्दम चेगड़ारआ, मला नासगो एन चेगड़ारआ मल लगदन, एन किरिया मोखरकी बआ लगदन। हने तंग्है सुमरी बआ लगी हुरम चेगड़ारआ रहा रहा, हने तंग्है एरकोस बआलदस कि मा नासगो एन मा चेगड़ारआ लगदन, एन किरिया मोखरकी बआ लगदन। ई कत्थन नाक चंदो मुन्द तिम अख़आ लगदन। बआलदस कि ई कत्थन गे एन नाक चंदो हनी तिम अख़आ लगदन। तो नाक चंदो यानी एन्देर बाचस, नाक चंदो मने एन्देरा हनी, एवंदा हनी समय ती ईस अख़आ लगदस। तो ईस 4 महीना तिम अख़आ हेलरकदस। पहें ई कत्था गा ओन्द बछर ती बग्गे उल्ला तिम मना लगी। बअदस कि एन गा इदिन 4 महीना तिम अख़आलदन, हनी अख़आलदन, पहें ईद 1 साल ती बग्गे मना लगी। ददा संगे अस्ता ओन्टा कुकोय ही मलदव लूरन एरर आ पद्दा ता आलर आरिन बेंजियर चिच्चर। एन बआ लगदन ई कत्था फंसियर उरखा केरा मला, तो एंगन नीन टिक्का पोका ननर लौनुम पद्दा नू कुत्ता के। बआ लगदस कि ददा संगे मलदव लूरन एरर की अस्ता आलर एन्देर नंजर आसिन असन बेंजियर चुंजियर चिच्चर। तो एंग्है ई अगर कत्था फंसियर उरखिया केरा मा होले एंगन टिक्का पुक्का लगवा के दरा पद्दा नू हनी कुत्ता के, एन्ने बअर की बआ लगदस। मुन्द एरदत, नासगो एन निंगन खरा माइन नन्दन औंगे तेंगा लगदन। एन्ने बआलदस तंग्है एरकोस कि नासगो निंगन एन खरा माइन नन्दन, खरा मन्दन निंगन इदी चड्डे एन तेंगा हेलरकदन। सुमरी असानुम खुटा मंजा केरा। तो सुमरी एन्ने मंजा कि तंग्है आलस नन्ना खई गने बहरी रतरदस, हने आद असानुम एकदम खुटा मंजा केरा। एन्देर बआ हूँ पोल्ला इज्जिकम रह केरा। आद एन्देर हूँ बआ पोल्ला हेरा इज्जिकम रह केरा। आद एकासेम एड़पा किर्रिया पहें केच्चका आलर लेखा। आद एकासेम एड़पा किर्रिया पहें केच्चका आलर लेखा, ना एन्देरिम बआ हेलरकी रई ना अधिक तो बहुत हनी बढ़िया मा लग्गा हेर्रा, तंग्है आलस नन्ना मुक्का गने बहरी रतरदस एन्ने पता चलरा हने। मुन्द एरदत, अदी गही मेद्दो नू बेर बेर रआ कत्था दिम गुंगवारआ हेलरा। मतलब अदी गही हन्नी नू, मेद्दो नू, दिमाग नू बार बार आ कत्था दिम याद बरआ हेलरा कि आस नन्ना मुक्का गने रतरदस एन्ने बआ। अदी गे एन्दरा हूँ मल एथरआ हेलरा, अदी गे एन्दरा हूँ मल एथरआ हेलरा, खरी आदिम बार बार मेद्दो नू बरआ हेलरा। नन्ना उल्लम सुमरी ही आलस एड़पा बरचस। तो फिर नन्ना उल्लम सुमरी से एसकन दूसरा हनी सुमरी गे तंग्है आलस एसकन दूसरा उसरा आलियस, अस्ते कुना एन्देर नंजस एड़पा बरचस। इन्ना आ तंग्है आलस ही बरचका ती तनको खुसमारा ना अदी गही उरखना कोरना नू चहल पहल रहचा। हने इन्ना तंग्है आलस बरचस, तो आसी के बारे में जब अक्खा कि ईस नन्ना मुक्कर गने रतरदस, नन्ना मुक्कर गने रतरदस हने आस बरचस, नन्ना उल्लम दूसरा उल्ला बरचस हने, अदी गे ना एको हनी दव मल लग्गिया, अदी गे ना एन्दरा हूँ चहल पहल नंजा ना एन्दरा हूँ मा। एड़पा नू एड़ो बेकेत भइर रहचर, यानी एड़पा नू एका बारी दुयो झना रहचर, सुमरी और आस गही तंग्है आलस। आ बेरिम आद टोकचा, ई बरचका एवंदा उल्ला इसन रओय, एन्ने बअर की। इबड़ा दुयो झना रहचर हने, हनी सुमरी बआ लगी कि एड़पा नू इन्ना इदा बरचकय और एका उल्ला तक रओय, एन्ने बअर की। आस बाचस, एन नेलम कालोन, एन्देर बओय नलख दिम एन्ने रई का। एन्ने बअर की सुमरी तंग्है आलस बआलस कि एन गा नेलम कालोन, एन्देर गे का एन्ने नलख दिम रई का, एन्ने बअर की। अम्बस पोल्लोय, एन्ने बआ लगी कि अम्बम पोल्ले, सुमरी गही खीस गा चुंदी नू अरगी काली। आ सुमरी एकदम खिसारा दा की बआ लगी कि अम्बम पोल्ले, एन्ने बअर की। अब फिर मुन्द एरदत, बाचा, नीन नलखन अम्बा पोल्दय का निंगन आ मुक्का अम्बा पोल्ली, एन्ने बआ लगी। सुमरी बआ लगी कि नीन नलखन अम्बा पोल्दय का निंगन आ मुक्का अम्बा पोल्ली, एन्ने बअर की। एवंदा उल्ला ती एन्ने मना लगी, आसिन बआ लगी, एवंदा उल्ला ती एन्ने मना लगी। नीन एंगन दरा ख़द्दारिन ऊखा नू उइयर, बल नीन एंगन दरा ख़द्दारिन ऊखा नू उइयर, उइयर एन्ने नना लगदय, बआ लगी कि नीन एंगन और ख़द्दारिन ऊखा नू उइयर एन्ने नना लगदय, एन्ने ननर की बआ लगी हनी सुमरी। तंग्है आलस बलना भेसर हवकानुम बाचस, एन्देर बआ लगदी नीन, नीन होस नू रअदी गा, रअदी, नीन होस नू गा रअदी, एन्ने बआलस नीन एन्देर बआ लगदी नीन, नीन गा होस नू रअदी का मला, एन्ने बअर की बआलस तंग्है आलस। इवंदा कोहाँ दोहमत लगाबआ लगदी, जोक हूँ लज्जे मल लग्गिया, एन्ने बआ लगी कि इवंदा कोहाँ नीन एंग्है मइय्याँ एन्देर लगाबआ लगदी, शिकायत नना हेलरकी दी, एन्ने आरोप लगाबआ लगदी, निंगा लज मल लग्गिया, एन्ने बअर की बआलदस सुमरी गही तंग्है आलस। सुमरी खीस ती बाचा, हई, इन्नुम जुना नन्ना मेत नना केरकन ख़ने एंगा लज लग्गा लगी। मला लज्जे गा एंगा निंग्है ख़ई बरआ गे लग्गा लगी। बआ लगी कि एन्नेम नन्ना मुक्का नना केरकन जे एंगा लज लग्गो। मला लज्जे गा एंगा लग्गा हेलरकी रई, सुमरित बआ लगी एंगा लग्गा हेलरकी रई निंग्है ख़ई बरआ गे। नीन तेंगा तो एंगन नन्ना मुक्का बिद्दिका रअदय का मला। एन्ने बअर की बआ लगी सुमरी, नीन तेंगा तो एंगन कि नीन नन्ना मुक्का बिद्दिका रअदय का मला। जोक बहाना नन्नुम धीरेम बाचस, मला सुमरी, इबड़ा हुरमी फसियर कत्था तली। एन्ने नन्ना ती मुन्द एन खेओन कालोन पहें निंग संगे धोखा मल ननोन। एन्ने बअर की बआलदस सुमरी तंग्है आलस, मला सुमरी इद निंगन ने तिंगेचा, ईद एन्दरा की फसियर कत्था तली। झूठोल नमन एन्ने निकिम लड़ता गुट्ठी गे बअनर। एन्ने नन्ना ती पहिले एन खेओन कालोन मगर एन एन्ने मल ननोन, एन्ने ननर की बआलदस। एन निंग्है किरिया मोखर बआ लगदन, बआलदस। एन निंग्है किरिया मोखर बआ लगदन, ईद फसियर कत्था तली, खीस ती चिचियारनुम बाचस। मतलब गोसा करे एकदम चिचियारनुम बआलदस कि एन निंग्है किरिया मोखर की बआलदन कि ईद फसियर कत्था तली, एन्ने बअर की। निंगन ने एन्ने तिंगी आसिन तेंगा तो एन आसिन उज्जा मल चिओन, एन्ने बअर की बआलदस। निंगन एन्ने ने तिंगी तेंगा तो एन आसिन उज्जा मल चिओन। सुमरी खंजलखुन चिचिरनुम बाचा, अन्ने नन्ना ही चाड़ मल्ला, आसिन गा एनिम बुझुरओन पहें एवंदा बआ लगदन का आस ही कत्था ती बग्गे निंगा एंगा निंग मइय्याँ भरसा रई। एन्ने बआ लगी सुमरी कि एंगन ने तिंगी आसिन गा एन एरोन ले होओन, पहें आस ही कत्था ती बग्गे एंगा निंग्है हनी कत्था मइय्याँ भरसा रई। एन्ने बअर की बआ लगी। मुन्द एरदत। सुमरी ही आलस ओन्द पेट गूटी एड़पा नू रहचस। आस सुमरिन अकय चोन्हा नना हेलरस। आस गही एन्ने मन्नन एरर मेंजा ख़ने आस अलखनुम बाचस। एन एड़पा ती बहरी रअदन होले नीन एंगन सख नंदी, औंगे एन अक्कु निंग्है हेद्देम रओन। बहरी नलख नना मल कालोन। एन्ने बआलदस सुमरी गही तंग्है आलस बआलदस कि एन एड़पा ती गेच्छर रअदन होले निंग्है मइय्याँ सख नंदी। एन अब मल कालोन, एन निंग्है गने इसानुम रओन, एन्ने बअर की बआ लगदस। मुन्द एरदत, सुमरी हूँ मुसमुसुरनुम बाचा, मला मला, एन्ने कत्था मल्ला, नीन नलख नना कला, मला होले एन रोसी मनोन कालोन। फिर सुमरी बआ लगी, आस एक सप्ताह लेखा रुकचस, फिर बआ लगी सुमरी कि मला मला नीन नलख नना कला, मला होले एन रोसी मनोन कालोन। नन्ना उल्लम आस नलख अड्डा चइल केरस। फिर दूसरा उल्लम आस एन्देर मंजा, नन्ना हन्नी उल्ला आस नलख अड्डा चइल केरस। सुमरी बेड़ा ओथरअर आ कुक्कोस गही एड़पा केरा, दरा आसिन एरा ख़नेम आस मइय्याँ खीसन जब्बा हेलरा। यानी तंग्है एरखुस गही एड़पा केरा कि ईस झूठोल एमन फंसबार की अन्नी बाचस हने अधिक चड्डे एन्देर नंजकम दुई झना लड़आ हेलरकम। ऐसे एमन लड़तआ बेद्दस, एन्ने बअर की आद तंग्है एरखुस गही एड़पा चइल केरा। चइल केरा अरा एन्देर नंजा खीसन पूरा जब्बा हेलरा, पूरा जे खीस रहचा, ईस लड़तआ बेद्दस एमन बअर की आसिन खूब केबा हेलरा। मुन्द एरदत, अदी आद बाचा, नीन ने तलदय जे का एम्है उज्जना नू दखल चिआ लगदय, बल्कि नीन ने हकदय जे एम्है उज्जना नू दखल चिआ लगदय। नीन एवंदा खतरका आलय तलदय, इदिन एन बल्ला लक्कन। एन्ने बअर की बआ लगी तंग्है एरखोस नीन एवंदा खतरका आलय तलदय, अदिन एन बल्ला लक्कन। निंग्है कत्थन मेनर बेकार नुम बेकसूर आलासिन एन्देर मला एन्देर बाचकन। बआ लगी कि निंग्है कत्थन मेनर की बेकसूर आलासिन एन्देर मला एन्देर बाचकन। मुन्द एरदत। नीन एकअम बआ एन बआ लगी बाचकन। इवंदा नुम आ कुक्कोस बाचस, नीन एंगन फसियर बआ लगदी। फसियर बआ लगदी। नीन एकअम बअय ना गा, नीन बआलस कि नीन एकअम बअय, एन गा निंगन मानी कत्थन तिंगकन। एन्ने बअर की बआ लगदस तंग्है नासगोन कि नीन एकअम बअय, एन गा निंगन मानी कत्थन, सच्चे कत्थन तिंगकन। निंगा पैत मल्ला होले गुचा निंगन असन होदन। एन्ने बआलस कि निंगा विश्वास मल्ला होले गुचा निंगन एन असन होदन। असन नीनिम निंग्है खन ती एरके, एन निंगन मल तेंगना दहकन आदिम दव रहचा। बआलस कि निंगा विश्वास मल लगी गुचा नीनिम अपने से एरके, एन निंगन मल तेंगना आदिम दव रहचा। एन्ने बअर की बआलस तंग्है एरखोस। एन गा नेकआ नुम मानी कत्थन तेंगना धरम बुझुरदन औंगे निंगन तिंगकन। एन्ने बआलस तंग्है एरखोस एन गा नेकआ नुम मानी कत्थन तेंगना धरम बुझुरदन औंगे निंगन तिंगकन। एन्ने बअर की बआलस तंग्है एरखोस। मुन्द एरदत। सुमरी गे आस गही कत्था नू भरसा लग्गिया। सुमरी गे ई तंग्है एरखोस गही भरसा नू हनी कत्था नू भरसा लग्गिया। आद बाचा, नीन एंगन आर गही राना अड्डा होए, होलेम एन पइतओन। बआ लगी कि नीन अबड़र गही राना अड्डा नू होए, होलेम एन पइतओन। आस बाचस, मला नासगो अकय गेच्छा भोटांग नू रानर। बआलस कि मला नासगो अबड़र अकय गेच्छा भोटांग नू रानर। ढेर ढिबा लग्गो, बआलस कि ढेर ढिबा लग्गो, एकासे कालोय, एन्ने बअर की बआलस, ढेर ढिबा लग्गो, एकासे कालोय। सुमरी बाचा, नीन फिकिर अम्बा नना, एन उपाय ननोन, नीन एन्ने नना, उन्दुल नीन एड़पा बरा, दरा बाके का निंग्यो अकय नड़ियारई, होले एन नहियर काना नंगो असन कालोन। बआ लगी कि उन्दुल नीन एड़पा बरा और बआ कि मतलब आयो बहुत नड़ियारआ लगी असन, होले एन असन नहियर काना हनी ननर की एन एन्देर कालोन, असन कालोत, असन कालोत बअर की। फिर उन्दुल आस अदी गही एड़पा बरअर तेंगदस का सुमरी तंग्यो खरा नड़ियारई। मेनर की सुमरी चीखना मनी, तंग सैस ससुर अदिन धीरजा चीनुम बानर, अच्छा अन्ती नीन नहियर काला बिद्दी, होले गुच्चा एम हूँ कादम। एन्ने बअर की बानर की आस बरअर की बअदस कि निंग्है नड़ियारआ लगी एन्ने बअर की सुमरी गुसन, होले सुमरी चीखना लेखा बहाना ननी, होले फिर इबड़ा, यानी सुमरी तंग सैस ससुर तना अबड़र बानर की नीन भर अम्बा कला, एम भी कालोम, धीरजा चीते एन्ने बानर। सुमरी चीखनुम बाचा, मला बबा, ओर्मत कालोत होले एड़पा नू ने रओ, अड्डो मेक्खोन ने ओथरओ मंखो, से एन ई सुकरस संगे कादन अन्तले एंग ददस संगे बरओन। फिर एन्ने बअर की मला बबा नाम होरमत चिल कालोत होले एड़पा ने रओ, अड्डो गुट्ठी ने मंखो, एन ई सुकरस संगे कादन, हैं, दरा फिर एंग ददस संगे बरओन। एन्ने बअर की बआ लगी ने सुमरी। तो तंग्है एरकोस गे एन्देर नामे रहचा? हैं, तो तंग्है एरकोस गे नामे रहचा सुकरा। मुन्द एरदत सुकरा। तो सुमरी सुकरस संगे चइल काली। फिर इबड़ा एन्देर ने सुमरी सुकरस गने चिल काली एसकन, हैं, भोटांग चिल काली एसकन तंग्है आलस रअदस असन। मुन्द एरदत सुकरस अदिन आ एड़पन दरअर, आ एड़पन एदअर तन चोख मनदस कादस। फिर सुमरी एन्देर नन्दस, एसकन सुमरी तंग्है आलस खई संगे रअत रअदस, आ एड़पन एदअर किस एन्देर मनदस कादस, चोख मनदस कादस। आद एड़पा बली कालर मेखी ने रअदर खने उल्ला ती ओन्टा पेल्लो उरखा। फिर आ एड़पा गुसन केरा दकी हनी चाल नंजा की ने रअदर हने एड़पा ती ने उरखा, ओन्टा पेल्लो उरखा। सुमरी अदिन बेगर इन्द्रिम बअम उल्ला कोरचा केरा। फिर आ सुमरी एन्देरा अदिन एन्देर हूँ मल बाचा और इन्दा एड़पा नू कोरचा केरा। उल्ला तंग्है आलस उक्कस रहचस। एड़पा के भितरे ने उक्किरचा तंग्है आलस। सुकरस ही तिंका कत्था मानी उरखा। फिर सुकरस की तंग्है एरकोस की तिंका कत्था एन्देरा मानी उरखा। अदिन एरर आस अकबकरदस कादस। तो सुमरिन एरर की आस की तंग्है आलस अकबकरदस कादस। इवंदा नू आ मुक्का हूँ असन बरई काली। फिर इवंदा नू आ मुक्का हूँ, तंग्है मुक्का हूँ फिर अबड़र गुसन चिल बरई। सुमरी बाचा, इसन नीन एन्देर नना लगदय? सुमरी बआ लगी कि इसन नीन एन्देर नना लगदय? नेखा एड़पा नू रअदय? ई मुक्का ने तली? ई नलख दिम निंग्है मला अम्बरई। एन्ने बअर की बआ लगी, इसन नीन एन्देर नना लगदय? ई मुक्का ने तली? इबड़ा नलख दिम निंग्है मला अम्बरई। एन्ने बअर की बआ लगी। इवंदा नू ओन्टा ख़द्द हूँ बरअर आसिन बबा बानुम आसी कोच्छा नू पाकरा केरा। इवंदा नू एन्देरा आस गे हनी कोच्छा नू बरअर की ओन्टा और कुक्के बबा बानुम आसी कोच्छा नू बरअर की उक्किया केरा। सुमरी खीस ती असरा हेलरा। सुमरी एकदम गुस्सा तरे खीस करे असरा हेलरा। ओ, ई ख़द्द हूँ निंग्है रई, एन्ने बआ लगी, ओ, ई ख़द्द हूँ निंग्है रई, मुक्का बेद्दम इसन बरचकय नीन, बआ लगी कि ओ, ई ख़द्द हूँ निंग्है रई, मुक्का बेद्दम नीन इसन बरचकय, छी, छी, इवंदा खतरका आलय तलदय नीन, बआ लगी, छी, छी, इवंदा खतरका आलय तलदय नीन। एकअम तो एकअम ख़द्दर खतरी हूँ का लज्जे उइयोय पहें, बआ लगी, एकअम तो एकअम ख़द्दर खतरी भी, नम्है ख़द्दर खतरी भी तो लज उइये पहें, एन्ने बअर की बआ लगी। मुन्द एरदत, एन्देर ननो ख़त्ती, फिर एन्देर ननो ख़त्ती, एड़पा किर्रिया केरा, फिर एन्देर ननो सुमरी एन्देर ननो, फिर एन्देरा एड़पा किर्रिया केरा, एड़पा बरअर तंग सय ससुरिन मेंजा, नीम एंग संगे एन्ने एन्देर गे नंजकर, बआ लगी नीम एंग संगे एन्ने एन्देर गे नंजकर, निंगदस नन्ना मुक्का बिद्दियस पहें नीम एंगन तनिको मल तिंगकर। बआ लगी एड़पन बरअर तंग सय ससुरिन कि नीम एंगा गने एन्ने एन्देर गे नंजकर, निंगदस नन्ना मुक्का बिद्दियस पहें नीम एंगन कटको मल तिंगकर। एन अक्कु इसन उंगुड़ हूँ मल रओन, बअर की तंगदा बगारिन सपड़ारआ हेलरा, बआ हेलरा कि सुमरी बअर की एन अक्कुन इसन उंगुड़ भी मल रओन, तनिक भी मल रओन, बअर की तंगदा बगारिन एन्देरा सपड़ताआ हेलरा। अरा किचरी डोडोन उसरआ हेलरा। सैस ससुर अदिन बुझमानुम बआ हेलरर। एन्देर बओम बिट्टी, हूरम बअय, एका उल्ला आस एन्ने एमन लज्जे मोख़ताचस, अउलम आस एम्है खतरी केच्चस केरस। अउला तिम एम निंगन खेड़ो मला तंगआ ख़द्द बुझुरआ लगदम। बआ लगी कि एन्देर ननोय बिट्टी, एका उल्ला ती आस एमन एन्ने लज्ज मोख़ताचस, अउला तिम आस एम्है लिए केच्चस केरस, अउला तिम एम निंगन एम्है खेड़ो मा एम एंग्है हने ख़द्द बुझुरआ लगदम, एन्ने बअर की बआ लगी तंग्है सैस। एम्है नीनिम बेटा ख़द्द तलदी, एन्ने बअर की बआ लगी, एम्है नीनिम बेटा ख़द्द तलदी, एमन अम्बर की अम्बय कलय, एम उर्मी खल उखड़िन निंग्है नामे लिखताचकम रअदम। एन्ने बआ लगी कि एमन अम्बर की अम्बय कलय, एम्है बेटा ख़द्द नीनिम तलदी, एम्है हुरमी खल उखड़िन निंग्है नामे दिम लिखताचका रअदम, एन्ने बअर की बआ लगी। सुमरी ईर ही कत्थन ओन्टा हूँ मल मेनी, सुमरी ईर ही कत्थन ओन्टा हूँ मल मेनी, उरखर की नैहर चइल काली। फिर इबड़र ही कत्थन ओन्टा हूँ मल मेनी, उरखर की नैहर चइल काली। मुन्द एरदर एन्देर मंजा। नैहर बरचका ख़ोख़ा हूँ आद कुमलारका रआ हेलरा। नैहर बरचका ख़ोख़ा हूँ आद कुमलारका यानी बढ़िया से मल रआ लगिया आद। हर एक समय नाराजेम रआ लिया। तंग सैस ससुर ही लोला चुन्हा दरा आर ही मया मोहन मोधरा पोल्ला हेलरा। तो नैहर केरा अन्नु हूँ तंग्है सास ससुर गही लोला चुन्हा, दुलार, लाड़ दुलार अबड़न मोधरा मल पोल्ला हेलरा। अदी गही उल्ला उल्ला जिया ओला हेलरा। अदी गही रोज रोज एन्दरा डेली डेली जिया ओला हेलरा अंदर ते। मतलब हर एक दिन अन्नेम कुम्हलारका रई होले एन्दर मनी बढ़िया मल लग्गा हरी, या तो हर एक दिन अन्ने नंजका ते पूरा एकदम बढ़िया मल लग्गा हरी, अन्ने उल्ला उल्ला जिया ओला हेलरा। तंगआ दुखे ती बग्गे तंग सैस ससुर ती छिंडरका ती लग्गा हेलरा। तो लोला चुन्हा इसकान नना हेलरना होले एन्दर नने, अस्ते कुने बिछड़ारे काले होले पूरा दुखे लग्गा हरी मा। तो तंगआ दुखे ती, जैसे तंग्है आलस दूसरा हन्नी मुक्का बिदेस तो आद, आ दुखे ती तंग्है सास ससुर ती हन्नी छिंडरका गही दुखे अदिगे ज्यादा हन्नी लग्गा हेलरा सुमरी गे। एका बेरी ईर गही याद बरओ, आ बेरिम अदी गही खन ती खंजलको चुरखा लगिया। फिर एका बारी तंग्है सास ससुर गही याद बरआ लिया, बाकी मदे गही खंजलको ते हन्ने ते खंजलको चुरखा हेलरा लगिया। अक्कु सुमरी आर गही बेगर रआ पोल्ला हेलरा। अक्कुन सुमरी एन्दर मंजा केरा तंग्है सास ससुर गही बेगर रआ पोल्ला हेलरा। मुन्द एरदत। औंगे उन्दुल ससुरार किर्रा बरचा। फिर औंगे एन्दर नंजा, फिर उन्दुल ससुरार किर्रा की बरचा। सुमरिन एरा खनेम एड़ो बेकत सास ससुर भोंगोर नखरा बरअर खद्दरिन पाकर चोंखा टाटा हेलरर। सुमरिन एरियर दकी इबड़र दुई झनर सास ससुर बरचर दकी इबड़र दुई झनर खद्दरिन चींखा हनी चोंखा टाटा हेलरर। चींखा चींखा बआ हेलरर। एमन अम्बर नीम एकसन केरकर रहचकर। सुमरी हूँ चींखा चींखनुम तंग सैसन खेंवचर बाचा। अम्बा चींखा यो एन बरचअन अक्कु एका उल्ला हूँ मल अम्बोन यो एन्ने बआ लगी चींखा चींखा बआ हेलकनर। फिर तंग्है सास और सुमरी हेमचरा दकी बआलनर के अम्बा चींखा यो अब एन चइल बरचअन अब अम्बर की एका उल्ला हूँ मल कालोन। अउला तिम आर लोला चोन्हा ती पुना जिनगी खेपआ हेलरर, सुखे ती उज्जा हेलरर। फिर अउला तिम सुमरी किर्रर की चइल बरचा, और इबड़र भी सुमरी नुम तंग्है बेटा मना हेलरर, और इबड़र अउला तिम तंग्है जिनगी एन्दर मंजा केरा, हैं? बढ़िया से उज्जा हेलरर तम्है जिनगिन सुखे से। और इसन नम्है एन्दर मनी काली, इसन नम्है ख़ीरी मनी काली, हैं? खतम मनी काली, इसन नम्है ख़ीरी मुंजरा केरा। तो इदी चड्डे दिम एन्दर मंजा, इदी चड्डे दिम नम्है ख़ीरी गे एन्दर नाम रहचा लज्जे मलका। तो ख़ीरी एकासे लग्गिया भैयर, कमेंट नना की तेंगके, है मला, अरा लाइक भी ननके चिके, लाइक गुट्ठी नंदर, कमेंट नंदर, होले एन एरा एरा खुसमारदन, एंगा भी दव लग्गी कि लाइक नंदर होले कि पता चल रई कहाँ एंग्है भैया बगर एन्दर नन्नर, एंग्है जे वीडियो डाला हेलरकदन अदिन पसंद आ हेलरकनर, हैं, अरा लोला चोन्हा एंगा ख़क्खरा हेलरकी रई लाइक नंदर होले एंगा लग्गी। और वीडियो एकासे लग्गी अदिन भी कमेंट नू तेंगके। अरा अच्छा, हनी एकासे लग्गिया कि भैया एकासे लग्गी निमा गे अदिन भी अपना राय तेंगके, जे सुमरी गही तंग्है एरखोस रहचस अदिन आस ने रहचा, सुकरस रहचस मला, तो आस हनी सुमरिन तेंगर की दव नंजस कि निंग्है आलस हनी नन्ना बेद्दर किरा तदस ई बातियन का मलदव नंजस। इदिन नीम होरमर अपना अपना राय चिके भैयोर कि अपना अपना हनी सलाह चिके इदिन दव नंजस का मलदव नंजस, है मला। एन ई निम्है कमेंट गही असरा एरोन। अरा होरमारिन दव उल्ला, होरमन एक बार काते काते मोंजर नन्दन, ओलगदन। वीडियो एरा गे धइन बअदन।